एगो शब्द के प्रयोग कैले है भाई चमार। तारा ज्ञान नहीं है जितना लोग बैठल बा कुल ही लोग चमारे के दिन बा के बरा बैठल बा। तू हो चमारे के दिन तक तू हो हम हो सब का कहतन पूछी का है समीना बेगम डुमराव से जिला परिषद के प्रत्याशी बने 100 रुपया पुरस्कार हार्दिक बना। ध्यान दे हमारा बात पर जितना लोग बैठल बा सब का कहतन है जितना लोग जियत है मित्रों में सब है चमार से ही बा। पढ़ ली चौ से चमड़ा चमड़ा ओकरा बाद का बम्मो प्लस ओ जुड़बो त मा हो जाएगी रो चौ से चमड़ा म से मांस ओ से अस्थि हड्डी रो से रक्त ई चारू जुटल बा तबे केहू के देहिया खड़ा बा। बुझल चमार कोनो जाति के नाम ना बढ़िया से रविदास रामायण पढ़ो ब्रह्मा जी से सारी सृष्टि हो तो सबे तो ब्राह्मण भइल जो ब्रह्मा जी से सारा लोगों की उत्पत्ति हुई तो बंटवारा बात ना भइल। 17 पीढ़ी बाद जदुवंश जो चल रहे 17 पीढ़ी बाद में कुछ विच्छेद आई फिर 27 पीढ़ी बाद विच्छेद आई ओकरा बाद रविदास बा के जन्म बर्तन विशेष जब लड़का ने कहूं किताबों पढ़ो खाली फ्रूटी लड़ा में हरा रहत रहे एक घंटा किताबों पढ़े के काम बा अपन में सबका उत्पत्ति ब्रह्मा से हो। बाद में जाति का बंटवारा किए हैं जो गरीब तबके हो गए उनको ऐसा काम दे दिया गया दाढ़ी बनाने वाले को हजाम बना दिएगा ए बार क्यों हजाम बा दाढ़ी ना ऊपर कहले पर दाढ़ी बनाओ तो हजाम हो आ तू 20 रुपया लागे के डर है घर ही छीले तो रेजर से तो सैलून तू ही हो गइल पहले जूता पॉलिश करावल जाई तो 5-10 रुपया दियात रहे और खूब वीआईपी डॉक्टर इंजीनियर के देखता नहीं हो रहे उठ के झाड़ का कपड़ा से अपने हाथ हैंगर लेके चेरी प्लस तो अब रो कहां कोई बैठा एक घड़ी कोनो जाति में कहे के ना के कौन काम करे लगी अब ब्राह्मण के कानून सैलून खोलो भाऊ के कानून हो बहु सब के खोले बोलो शान से हमने लिखा होता है जा बाबा मुर्गी फार्म हाउस लिखा था सिंह मुर्गी फार्म होलसेल विक्रेता जबकि मुर्गा वाला काम सिगड़ा के काम जल्दी काम के अनुसार जाति बटाइल बा एमे विशेष तरह जोर देहला काम नहीं के बात लगे है के बजावेला हुरका गोड़ लोग के काम हो आई में केहू ना होई जाई का के हुरका बजावत बना देखले होई कई गोड़े हमें बोला ना ई मत कहो साज बात जाति के पहले रहे अब कुछ रह नहीं के गई ये हम कुछ ना जेकर जो ना मोर को रियाज करे के उहे रियाज करे तले ए बेंजियो पहले के बजावत के मुसलमान भाई किलान के बजावत मुसलमान भाई ए पर देखि तो नियम बा कोनो हमरा बॉम्बे बजावता नहीं ऐ ना जाने कि मनोज चंद्रवंशी जी बजावता नहीं उकुल देख रहा हो गेल हारमोनियम पहले बाबा जी छुआ चला एकोले हारमोनियम बाबा जी बजाई बाबू सब बजाई ई कोली कोठा पर भेटाई पहले ट्रेनिंग में ना तो ट्रेन में भीख मांगे खाती समय बदल भिखारी ठाकुर रहिले महेंद्र मिश्र हनुमान पठा एकरा के कीर्तन गावे लागलो तो बदला चल गई तब जा रहा हूं देखी ब्यास होके कहा जाने किस्टिंग मत बजावे के पड़े किस्टिंग ना किस्टिंग और बॉम्बे से बड़े बच्चे रुके ना बड़े अरे जनो भाई को रहा हो कहला रहे कुंवर जी की अभियंता कहल के भी पादी दू तई कहल के हमरा कमाल और सही अब वही लेवल के कहे करी एक दिन मोटर के छेमी खा ले कुंवर भाई पेटवा गुड़गुड़ाला न अब रजाई ओढ़ के सुतल बड़े जाड़ा के मौसम रहे तौले जाने की 1.5 रात बजत रहे गैस बना आ ओढ़ के मुंह पर सुतल बड़े मलकिनी 1 किलो कलहार के खा ले रहली ओहो सुतल बड़ी आ तले एक बजे अपन मुंह बा के आनंद लेता रहे आ तले कुंवर भाई वो जाई में सब मुंह निकाल के आ डरे बोलत नहीं कन के अभी तो नकिए दंड सहता का जाने बोलनी है होशी और घोसी का काम भी हम मोगी कर ले जाइल बेउ कहते कि जी और लाज टूपे खाती अरे वो को भाई होई बुलावे खाती बात बदले खाती फिर ध्यान से फ्रेश कैले से चले 2:30 बजे तले तने गंभीर है
फिर मैं कहता कि रो बताओनी हना रो को भाई हो झाड़ झूल के पंखा चला के जंगला खोल के और बहरी निकल ले ई जंगला के स्टॉपेज खत्म बा भबड़ा आ गइल बा अभी तो आसन सुन रहली नु तले जानी जब 4 बजे भोर में घरे नींद लगेला ना मुंह बाई बा नाक कम काम करता फिर कहता कुंवर भाई भाई फिर वैसे तीसरा बेर पूछा तो नहीं बताओ नहीं कि अरे को भाई हाँ रानी तो 3 भाई 2 भाई मर गई है आ तोरी हर भाई तो हम ढेर दिन दिए बनायो काटिए के मुआ देबे जाने लेबे कहले रहले तुम